तो संदेश वो देखे, ओपे मारवाड़ी अंदाज में मारवाड़ी चैनल भी खोलिए, लोगों तक भी पहुंचे। कई एरी जन समस्या है, जणती लोग भड़कीजे, गोमाड़ में जागरूकता नी वेती, पढ़िया लिखिया लोग नी वेता। तो अणीने लेन आपका नहीं, अणीने तो यूं है कि देखो, सोशल मीडिया माथे तो लोगों ने एक आपरू भी काफी वर्ष से हुआ है कि बोले तो राजस्थान में एक वो मारवाड़ी व्यू चैनल बोले तो एरू सरसा में आयु है कि लोग थों ती भड़कीजे। हम तो केवो वीडियो करे, एने डब्बा में आया तो अपने तो बगारो सावा करी। सावा करी। तो आ सबती मोटी चीज है कि बोले तो जरूरी है, बोले तो आपरू भी आपने खूब खूब आभार और माता रानी आपने दिन दुगनी रात चौगनी तरक्की दिया मारवाड़ी व्यूज ने कि आप एक छोटी छोटी बात ने कटे खाड़िया परिया वे तो वही चीज धके लावो, कटे कोई घर करनी नी वे तो वटी लावो, करनी पेंशन चालू नी वे तो आप बोले तो धके आवे ने वणी अबार वो एक गरीब के करीब अबार मिशन आप चालू कीधु, तो खूब खूब धन्यवाद आपने भी। तो एक निवेदन करो लोगों ने, जन जागृति फैलावणा मेन उद्देश्य, क्योंकि लोग वोट पा दिए, वोट के बाद में वोट आने के वोट तो उपयोग की करनो। आपने जीता है, रात गई बात गई। हाँ, बस वो तो जण टाइम में आवे, वण टाइम में तो घणा ही बोलसा, बोले तो यूं बो करीन, वो बो करीन, फलाणो बो करीन, जण टाइम में ने बहुत ही बोले तो आया, ने बहुत ही साहब बोले तो थू कुण ने मूं कुण। ये है। ने कोई कोई सा है, अपन का करनो चाहिए? कोई कोई सा है एड़ा, जो बोले तो करवा री कोशिश करे, बाकी वणा रे कोई ऊपर थी बोले तो वैसा, मतलब आवता, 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 वती बटे आवता, बापरा पाता खाली। बिल्कुल, बिल्कुल। ये। आज जो आलासन में कार्यक्रम राखी तो भाई साहब कह रिया है, ये प्रोग्राम तो आज पूर्णिमा है, पूर्णिमा रो कार्यक्रम तो आलासंद में, आलासंद कार्यक्रम में जगह पिंटेर अंदाज रमाए मारवाड़ी कार्यालय तक पहुंचे आते हैं। बिल्कुल, एक बार लोगों ने आवाज भी और भाई साहब हो जाए कुछ नया। बिल्कुल, हाँ साहब, हूँ जगह ने पिंटिया ने वो कई लोग तो ओळखता नी वे, तो थोड़ो परिचय पो दे तो और भी मजा कुछ नवो आवी। बिल्कुल, मूं जुगल किशोर रावल उर्फ आपरो सही तो हास्य कलाकार जगियो ने पिंटियो। बिल्कुल सर। आप हेमा में हेमा तेमा फरी रिया हो। हाँ। आजकल हवा खराब घणी है, सोशल मीडिया आप देखो, मूं आपने ओळखूं सोशल मीडिया माध्यम और कई लोग थाणो ओळखे सोशल मीडिया, मतलब अच्छा समझ में आप। बिल्कुल, बिल्कुल। तो सोशल मीडिया थी कोई अच्छी चीज भी वे रही है ना बुरी चीज भी वे रही है। सबती मोटो सोशल मीडिया माथे क्राइम भी ज्यादा वे रियो है। आजकल जो युवा है वे भी बोले तो अण में पड़िया पाए, अच्छा लोग भी। और छोटी छोटी बातों में बोले तो सीधा डायरेक्ट क्राइम वे रिया है। बस वे है। प्लस मूं सबती मोटी चीज कहूँ कि जो भी एक जातिवाद वधियो बोले, अपरे में और जातिवाद नी करनो सजे। अपना जतरा भी बाहर ने प्रवासी भाई है तो वटे कोई भी झगड़ो वे, कोई बीजा लोग जैसे कोई बीजा लोग झगड़ो करे तो वो उसे के वो तो सा वण जातो, ओपो का लेणो देणो है, वो तो अणी मारी हुई, ओपो का लेणो देणो। अण तरीका थी ओपे जातिवाद में वटियाओ के जे बीजा लोग ओपोरा मजा ले रिया है। जटे कार्यक्रम वे वटे के 36 कौम की एकता है। बिल्कुल। तो 36 कौम वे है कि 36 कौम छोड़े ने वा एकता करनी? नहीं सर, बिल्कुल 36 कौम ने मळे ने साथी रेन बोले तो काम करनो सजे। बाकी तो आप होचो के बोले तो अण तरीका थी, मूं ओ हूँ ने वो ओ है, अण तरीका थी कीधु तो बहुत कम समय में देख जियो के ओपे एक टुकड़ो टुकड़ो में वटे उबा रही हो। आप जगह जगह प्रोग्राम करे रे, हास्य करा कर रहे। आप सबसे बड़ी चुनौती आपने का लागी एरी, जिन आप मुकाबलो करवा रो प्रयास करी रिया? मतलब आप मंच माथे उबा, आपने एरो का देखी जे रियो है, वनो आप मुकाबलो करवा रो बहुत प्रयास करियो, मतलब अजे तक लोगों ने बहुत सबती मोटी चीज तो मूं हर कोई चीज करे रियो के जैसे माँ बाप री सेवा है, भ्रूण हत्या है, गौ माता री जैसे इमे इमे रोड माथे फरे रिया वणो रे है, या जो क्राइम वे रिया है, बेटी बचाओ है, हर चीज रो मूं लेन हालो। बाकी फिर भी बोले तो लोग नी हजमे तो वा वणो री गलती है, ओपे तो ओपरो प्रयास करे रिया हो हम। काफी जो दर्शक देखता भाई, मारवाड़ी भाषा में बात करो, आपने ओ कॉमेडी रो डप्पो कोनी पकड़े, अणती पहला का काम करता? कई दर्शक मने कमेंट करे कि पहला थी ओई ज काम करे। नी सा, पहला थी नी हूँ, हम पहला तो हम जैसे पढ़ाई करता, पढ़ाई करता करता कोई नवरात्रि में वेता, वन्ने बाद में साउंड रो काम हाथे जाता, वन्ने बाद में ही कियो कि भाई मारे सिंगिंग बोले तो सिंगर बननो तो, बाकी धीरे धीरे वो कॉमेडी रो डब्बो पड़ी पने। देखो, वही धीरे धीरे एक हुआ, बे हुआ, धीरे धीरे एक तो आज लोगों रो प्रेम आशीर्वाद ने, आप लोगों रो आशीर्वाद, लोगों रो माँ बाप रो आशीर्वाद है। आज वन लेवल माथे कि जब तक है जनता तो काम अपना बनता, पब्लिक है तो जगिया पिंटियो है, बाकी कोई नहीं है। और काफी कॉमेडियन एरा वे जो पर्सनल एक राखे अलग प्लेटफॉर्म कि भाई वन ही चीज ने ले। आप जन जगह जा रिया हो, सबती बड़ी एक लोग में का एरी प्रेम देखियो या का एरी चीज लागे वणते आपने और भी मंच बढ़ी रियो? हाँ। दिनों दिन आपरे पर ज्यादा हाले रही है पॉपुलरिटी, का खास है? बस खास तो वही है कि वो एक जगिया पिंटिया रो कैरेक्टर ही एरो है, जो सोरो ने डोकरो ने मूं वल्गर नी करतो हूँ कॉमेडी। मने घणी की हुए कि डबल मीनिंग री कॉमेडी करनी तो नी करूँ। मारे कॉमेडी एरी है कि भाई डोकरा भी देखे, कि मोटियार भी देखे, सोरा भी देखे और सब राजी वे। नेंग सोरा वे तो वे के, "हाँ, जगिया पिंटिया आया।" वो ने वो मोड़ा वे तो डोकरा बात तक राजी वे कि भाई जो हैंग हंसे ने खुशी वे, बस वही से, बस वो प्रेम जो मले रियो ने बस वो वन हिसाब थी सो जगिया पिंटिया है वो। कोरोना जेरी स्थिति आई थी, ओपरे पारे पियो री वैल्यू लोगों ने ठा नी पड़ियो, संस्कार ठा नी पड़ियो, परिवार रे हाथी रहणो ठा नी पड़ियो, तो कोरोना आवे ने गियो पोय आप लोगों का संदेश दे दियो नवा लोगों ने? कोरोना में तो एड़ी एक स्थिति हुई थी कि डोकरा लोगे कियो तो कि संचय किया हुआ धन मुसीबत में कोमे आवे। बिल्कुल, बिल्कुल, बिल्कुल। भेरो कीधोड़ो। हाँ, भेरो कीधोड़ो जो पियो है कि वो हमें वणों ने ठा पड़ियो कोरोना में कि हकीकत में पियो री वैल्यू का है। एड़ी टाइम I थी कि बोले तो अच्छा अच्छा मोटा मोटा जो लोग है कि मूं अबार यो नोम बीजो कोई नी, बाकी वणी सा ओबो री लारी भी कीधी थी। ओ साहब। कुरकुरे वेचना चालू पा कीधा था। बोलो, ने मोर ऊपर खुद री स्थिति एरी थी कि हमें आपने कहा कि मिराज खावा रे फोफा पड़िया था। बिल्कुल। बस मैं खोले घर में माये कोई बात में कोई बात नी है कि मैं खुद ही मैं कह रिया कि मोरी एरी स्थिति हुई थी कि आज सक्षम हाँ, पण मैं वण टाइम में वो ही ध्यान दीधो थो कि मो बाप दादे कियो तो कि सोरा भेरा कर जियो, तो मैं थोड़ा घणा जीत भी करीन भेरा कीधा जे वैसा वण में कोमे आया को वे खर्च वो कीधा। एक बड़ी चुनौती आप जो भेरी करवा री बात कि मैं कई मंच माथे एरे देखे, वटे कलाकारों रे माथे जो ओपे पिया हारू तो ओपे फाड़ी रिया और ऊपर थी आपरे यू मतलब अनोखा पिया फेरवे, मतलब माथे नौकाई जे जणे वरसाई अरे कलाकार तो मतलब हैंग वे। ना, ना। तो आ चीज ने एक थोड़ी लोगों में का संदेश जाए? ना सा, बोले तो अंति का बैठा है, एक चीज है कि ओपे हमेशा कोई पिया वाला के करोड़पति नी था। जी, जी। अपना बाप दादे कतरी मुसीबत थी बोले तो, पेला बोले तो नौकरी कीधी वे, वन्ने बाद में धक्का खाधा वे, वे गोम गिया वे, वन्ने बाद में वे पिया धीरे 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 इकट्ठा कीधा वे। आज वणी युवा पीढ़ी ने ठा नी है कि भाई वे तो क्योंकि डायरेक्ट जान कुर्सी माथे बैठा, क्योंकि मैं तो फैक्ट्री रा मालिक था कि मैं तो करोड़पति जन्म थी डायरेक्ट। जन्म थी। तो वणों ने वो ठा नी है कि पिया उड़ारवा थी का वेरी है, पिया पगों में आवे, ओपर विचार करनो चाहिए। अगर थोरे पिया खूब है तो आप बोले तो यू बोले तो दियो पा, बिल्कुल। अगर है तो। बिल्कुल। बाकी माती बोले तो कहणो चाहिए कि मूं मंच माथे मूं खुद ही पिया नी लेतो। बाकी जो गुजरात में था तो गौ माता रे वास्ते वे पिया वे, बाकी उड़ाड़ना नी चाहिए पिया। पिया अगर अतरो शौक वे तो आप पिया दियो पा। बिल्कुल। बाकी बोले तो उड़ाड़ना नी। साहब, काफी जो दर्शक होचता वे कि भाई ये पिया लेन पियो री चर्चा करे, पियो री चर्चा अणा हारू ओपे करे रिया कि जो पिया जो ओपे पगों में आवे, फेंके माथे, अरे, डावे जी फेंके, वन्ने पगों में वन्ने वास्ते तो ओपे वटे आज धंधो करवा आवे है। मैं जग्या पिंटियो वणा कणे वास्ते, वण पिया वास्ते तो करे रिया कि भाई हवार वेई ने ओपण पेमेंट मलेला, ने वो ही पेमेंट ओपरे पगों में आवे, पगों में नी आवणो चाहिए। आपने अगर इच्छा वे तो आप वण पियो ने बोले तो हाथों थी दियो पा के भाई मूं अतरा हजार दे रियो के आ चीज यू फेरवीन वटे मेलो पा। बाकी आप यू हजारों री गड्डी उड़ारवा थी मतलब का बैठा, अपने पियो रो अपमान वे, अपनी संस्कृति रो अपमान वे। ई सा। एक चीज याद देखो, आप तो फेमस देसी अंदाज में हुआ। मारी कई बहन बेटी है उन्होंने, वैसे बहन बेटी तो नी कहनी चाहिए, काफी बदमाश भी बच्ची है आजकल। सोशल मीडिया माथे गलत उपयोग करे, जो ओपे ओळखता ही नी हो, कथा कई विदेश रा सोरा वणा थी बातचीत करे। हाँ। आपरे माध्यम थी एरो संदेश कोई दीदो जणती कोई नवी जागरूकता फैली? नी सा, बोले तो आ भी एक सही बात है कि ओपे जणी ने नी ओळखता ने ओपे करनी भी हाथी बोले तो चैट करे रिया, बात करे रिया, तो काले उठे अपना जो फोटो है, अपना वीडियो है, वरना कई गलत उपयोग पावे। तो मन्ने मतलब कुछ अच्छो काम करो। अण माथे अपनी बहन बेटियों ने निवेदन वही करूँ कि आप बोले तो जो भी अगर कोई हलाता हो, चाहे इंस्टाग्राम है, चाहे बोले तो आप जैसे टिकटॉक तो बंद हुआ है, फेसबुक पेज है, बीजा है, वण माथे आप एक एड़ी अच्छी चीजों कोई मेलो ने अपने अपने कोई ग्रुप प्राइवेट अकाउंट राखो ने वणती बात करो। आप खाली पब्लिक अकाउंट राखे पण प्लस अपने कोई वीडियो भी ले सके, अपने कोई फोटो काले उठे ने अपने हगाई when plus बोले तो वे कोई फोटो करने बीजो हाथे देखी तो अपने तो तुरंत वलन वेन ऊभी रही। ने घरे वाली अलग लागी। हाँ, बस तो अण हिसाब थी वही कहूँ कि आप बोले तो हलारो कोई ना नी है, आप फोटो चढ़ावो, वीडियो चढ़ावो, खूब अच्छा अच्छा वीडियो बनावो, बाकी अपने क्षमता में, अपने दायरा में, अपनी संस्कृति का है, ओपे कुण हो, वण हिसाब थी ओपे बोले तो हालो। बस। एक बड़ो संदेश वो है कि आजकल राष्ट्र माता, गौ माता लेन काफी कलाकार नवा नवा आया पाए। सही है सर। के कोई मारवाड़ भाषा में खोदे पाड़ने निकले सुओ। बिल्कुल। दिखावे घणो। बिल्कुल। और हकीकत का चीज है, तो गाय री भाषा, गाय री कण टाइप री मान्यता है, कण टाइप री का मतलब आपरे मंच रे माध्यम आप का संदेश दिए? बिल्कुल सा, गौ माता रे वास्ते तो यूं है कि काफी कलाकार भी लोग मंच टू मंच बोले तो कलाकार लोग बोले तो गौ माता रे वास्ते भजन संध्या भी करावे रिया है, ने लाखों करोड़ों रुपया भेरा भी वे रिया है। ने अबार अपने सबती बढ़िया के राजस्थान में अपने ओम जी भाई साहब, ओम जी मुंडिल, बिल्कुल, बिल्कुल। जो गौ माता रे वास्ते हमेशा तत्पर बोले तो प्रयास करे रिया है। बाकी फिर भी बोले तो कुछ सामाजिक या फिर कोई प्रशासन री कोई तकलीफ, एड़ी कोई प्रॉब्लम रे हिसाब थी वे चीजों नी वे री है। बाकी करनू ओपोने से, गौ माता ने राष्ट्र माता घोषित करने ओपोने से। आगे मने के साइन करे। हाँ, वेस करी के। तो ओपन इज कोई बालड़ा विदेश वाळा तो करवा आवे नी, तो ओपन इज करने तो वण में वा तकलीफ का है, वा ओपन ही ठाणे पड़े री है। बाकी तो कलाकार लाई खूब सेवा करे रिया के गौ माता रे वास्ते पीयो भेळो करे, गौ माता रे वास्ते भजन संध्या फ्री करे, नीट बिल्कुल एक रुपयो नी लेता। ने वे हेंग जणा कलाकार वटे बोले तो करे पण गौ माता रे वास्ते करावे रिया है। खाली लई कदी बोले तो 100 रुपया, कदी 100 एक लिफाफा में घाले दे आवे। तो वन्ने बाद में भी बोले तो आ तकलीफ आवे री है, तो वा तो हमें कोई बोले तो ओपे वासी रोड माथे गाय फरे री है, अतरू करता तक ही अतरी गाय फरे री है, तो वो तो एक देखो मालिक जाणे या फिर वे कोई जो गायों ने इमी इमी हाकवा वाळा ने कुण करे से, अपने घर रहीश। मारी गाय है तो मूं इज बारने काढूं, अगर मैं राखी वे तो रोड माथे नी फरे। एक गाय रे बारे में आप अच्छी चर्चा की थी, गाय वियावान वे जरे तो आप घरे लेन जाओ। हाँ। ने गाय वियावान नी वेती, थूको। हाँ, बस, बस, जा अठा थी बोले तो बिल्कुल, बिल्कुल। वो डब्बू काई? बहुत गलत बात है आशा। घणी बेरा मैं भी बिल्कुल, बिल्कुल सा। गाय वियावान वे जतरे तो बोले तो के दोवा दई, देखो राखो ने आले का हुआ था, गाय तो राखे कम ने डोबा ने कीधु है धके। क्योंकि डोबो सा 7-8 किला दूध दिए। बिल्कुल। अने गाय तो बापरे का वे के 2-3 किला दूध दिए। पण गाय माता तो गौ माता है। बोले तो अण तरीका थी आवे तो का बैठा है, ख्याल ले तो गायों तो कटनी में मिले। बस, बीजू है का?